अरे रउआ सबन के उठे के बेरा हो गई बा और फिर से अपन बारिश भाई आगल बारी रउआ सबन के दुआरी फिर से सेवा के मौका मांगे खातिर रउआ सबन भी तैयार रही। अपन चुनाव निशान कुल छाप बा और फिर से ही कुल छाप पर बटन दबा के बारिश भाई के मुखिया बनावे के बा। तो याद रखे के बा अपन चुनाव निशान बा कुल छाप जवन ग्राम संख्या 5 पर अंकित बा। तो भाई हो ध्यान रखी हा आ गइल बा वह झोपड़ी के ललनमा कि अरे तोहरे दुआरिया रे गइले कि अरे झोपड़ी के ललनमा रे जान रे झोपड़ी के ललनमा रे जान इहे पूरा इहे दिल के यार मनमा रे जान उल छाप बाया पन भैया निसनियो रे